बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, सिधी ॻाल्हि में हाज़िर आहियूं। मां तव्हांजो पंहिंजो अज़मतुल्ला कुंबर। मूंखे स्टूडियो में जॉइन कनि था सीनियर सिनेगार गुलाम नबी मोराई साहब। मोराई साहब कीअं आहियो? ठीकु आहियो? दुआ मोराई साहब, इस्लामाबाद में आपघाती धमाको थियो। इमाम बारगाह में 35 खां वधीक माण्हू शहीद थी विया, 200 खां वधीक ज़ख़्मी। उनखां पोइ दाइश ज़िम्मेवारी बि क़बूल कई। वफ़ाक़ी घरू वज़ीर चए थो अफ़गानिस्तान में प्लान ठहियो। जेको ॻाल्हियूं थींदियूं आहिनि बाद में, त पोइ प्लान किथे ठहियो, कंहिं ज़िम्मेवारी क़बूल कई, पर नुक़सानु ज़ाहिर आहे असां लॻा पिया आहियूं इन खे रुॻो त बाबा जेको आहे सो प्लान किथे ठहियो, छा थियो, पर इहो प्लान त ही पाकिस्तान में हिकु नई शइ थोरी आहे। जनरल ज़ियाउल हक़ इन जो बुनियादु विधो ऐं अॼु ताईं जनरल ज़ियाउल हक़ खे कंहिं बुरो चयो ई कोन्हे। त बाबा तारीख़ जी ॾिसो, ॻाल्हि इहा आहे त इवन अमेरिका में वॾनि मुल्कनि में तव्हां ॾिसंदो त 20 सालनि खां पोइ हुनजो कचो चिटो ज़ाहिर हूंदो आहे। जी हा, एग्ज़ैक्ट। ऐं उन्हनि खां पोइ उन ॾींहुं तारीख़ में बद किरदार जे नाले सां यादि कयो वेंदो आहे। बिल्कुलु। जनरल ज़ियाउल हक़ जेको ही विझी वियो असांखे झोली में, असांखे ॻीचे में विझी वियो पंहिंजो दहशतगर्दी, उहा कंटिन्यू आहे, जारी आहे, सारी आहे। असां सबबु ॻाल्हि नथी सम्झ में अचे त असां छो था हिन ते कंट्रोल करे सघूं, जॾहिं असांजी एतिरी वॾी ज़बरदस्त फ़ौज आहे जेका हिंदुस्तान जहिड़ी वॾी फ़ौज खे बि टोटा चॿाए थी छॾे। हीअ लोकली इहो कीअं थो थिए, सम्झ में ॻाल्हि नथी अचे। त ॿियनि मुल्कनि में छो थो, माना असांजी किथे न किथे का कमज़ोरी आहे। जी हा। या त जेके इदारा इन कम सां लॻल आहिनि उहे या त पैसा था वठनि, या वरी उन्हनि जो को तरीक़ेकार को रस्तो अंदरि अंदरि को कनेक्शन्स आहिनि, या वरी हू चाहिनि था त अहिड़े क़िस्म जी सूरत हाल मुल्क में हुजे जीअं मुल्क जेको आहे सो दाॿे में हुजे। सम्झ में ॻाल्हि नथी अचे, सची ॿुधायांव त शल हिन मुल्क जो को धणी पैदा थिए। बिल्कुलु शल हिन मुल्क जो को धणी पैदा थिए, छो त हीअ त सम्झ में ॻाल्हि ईअं थी अचे त जीअं मुंहिंजी ओताक ते को बम चलाए हलियो वञे, ॼण मां मतिलबु कमज़ोर माण्हू आहियां, मूं वटि न हथियार आहिनि, छा न चूं, ईअं आहे। हीअ मुल्क ईअं न भई, ईअं माण्हू वीचारा ग़रीब माण्हू मरी वञनि, शहीद थी वञनि। बहरहाल अदा ॻाल्हि आहे त अफ़सोस ऐं अरमान जी ॻाल्हि आहे, न सिर्फ़ु मुंहिंजे लाइ हुजणु खपे पर सभिनी इन्हनि इदारनि जे लाइ, सभिनी हुकुमराननि जे लाइ हुजणु खपे। हीअ शइ तव्हांजे घर में केरु करे वञे त तव्हांखे ख़बर पए न। हिकिड़ो माण्हू जॾहिं कंहिं घर जो भाती मरे थो, तव्हां पंहिंजे उनजो कोहराम त ॾिसो हुते छा थो थिए। तंहिंजे करे ॻाल्हि आहे त सम्झ में ई नथो अचे त थोरो छा कयूं, सम्झ में ई नथो अचे। जी हा, बिल्कुलु। छो त जे माठ कयां त मुशरिक थियां, पुछां त काफ़र, सो ॻाल्हि उहा सूरत हाल आहे। सो पाण काफ़र बि आहियूं, मुशरिक बि आहियूं, हाणे छा कयूं। बिल्कुलु। मोराई साहब, अमेरिका ऐं ईरान विच में ॻाल्हियुनि जा 2 दौर हलिया ऐं ॿई ख़तमु थिया, ॻाल्हियूं जारी रखण ते इतफ़ाक़ थियो। अमेरिका पंहिंजे अमेरिकन खे हुकुम कयो आहे त ईरान मां जल्दी ॿाहिरि निकिरो, ऐं ट्रंप चवे थो त असां ॻाल्हियुनि जो अमुन बि चाहियूं था, पर दहशत जी पॉलिसी बि जेको आहे असांजो आहे त उते दाॿे में रखूं। ईरान मिसाइल जो तजुर्बो कयो आहे। चरियो माण्हू हिकिड़ो दुनिया खे मिलियो आहे, पागल। जी हा। ऐं उन खे सम्झ में ॻाल्हि कान थी अचे त हीअ दुनिया हेतिरनि अरब इंसाननि जी दुनिया आहे। जी हा। ऐं उन में तोखे शौक़ु आहे हर जाइ ते ताक़त ॾेखारण जो, ऐं उनखां पोइ तोखे जेको आहे सो हुन जी ॻाल्हि वांगुरु ई हिकिड़ो असांजो अमरा आहे, अज़ीज़ आहे, उहो राति जो नशो करे पोइ चवंदो आहे त असां वटि हाणे सभु कुझु आहे, मतिलबु थोरी ज़्यादती करण जी दिलि पई करे। हा, सो हीअ बि असांजे हिकिड़ो मवाली लॻी वियो आहे ॻीचे में। जी हा। जनरल ट्रंप साहिबु, सो हुनखे दिलि थी करे त मां ज़्यादती बि कयां, ज़रूरी आहे ज़्यादती, ईअं आहे कोन। एक्चुअली छा आहे त ईअं मुल्क हलिया वेंदा आहिनि, तारीख़ ॿुधाए थी, वॾा वॾा मुल्क हलिया विया। तूं कहिड़ी बाग़ जी मूरी आहीं, छा हूंदो बर्तानिया, छा हो, सिर्फ़ु सिज कोन लहंदो, सॼी बादशाहत एतिरी वॾी हुई, केॾां वई, हाणे किथे आहिनि, एतिरे मुल्क ते आहिनि। जी हा। सो ॻाल्हि आहे त हीअ दुनिया अजीब आहे। लतीफ़ साईं चए थो कतब कंब बि, हीअ अलाए कहिड़े थ्योरी ते था हलनि, इहो हलंदो कोन घणी। तंहिंजे करे सदर ट्रंप साहिब जे ख़्यालनि खे ऐं दिमाग़ खे कोन पहुची सघंदासीं। असां रुॻो चवंदासीं त अलाह जी ज़ात बाबरकात इन शिरक खां मुस्लमाननि खे पनाह में रखे। सही, बिल्कुलु। आसिफ अली ज़रदारी साहिबु बयानु ॾिनो त तालिबान ऐं जेके दहशतगर्द आहिनि उन्हनि हालतूं जेको आहे 9/11 वारा जेके मामला हुआ उनखां वधीक बदतर करे छॾियो। ऐं इन्हनि वाक़िअनि मां साबित थिए थो त इन्हनि दहशतगर्दनि खे ॿाहिरीं सपोर्ट ऐं उनखे जेको आहे हर शइ मिलियल आहे। मुसीबत आहे त ज़रदारी साहिबु पावर शेयरिंग में हिसेदार आहे, तंहिंजे करे उहो खुली बि नथो ॻाल्हाए सघे न। जी हा। अपोज़िशन वारो हुजे त पोइ अपोज़िशन में ॻाल्हाए, खुली ॻाल्हाए त चकर को आहे। सही भई ॻाल्हि आहे त तव्हां हेॾी सारी असांजियूं एजेंसीज़ आहिनि, एॾो सारो असांजी फ़ौज आहे, एॾे सारे असांजी अदरवाइज़ इंटेलिजेंस एजेंसी ॿियूं बि आहिनि, सिविलियन बि, तव्हांखे माण्हू कोन था पकड़िया अथनि। इहे माण्हुनि खे त पहुचे वञे त माण्हुनि खे मारे अचे। अच्छा, ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां,
सोशल मीडिया ते हिकिड़ो ॻाल्हि पई हले त इहो को दहशतगर्द कोन हो, त दाइश वारनि पंहिंजे खामखां क्रेडिट वठण जे लाइ त असां वॾो कारनामो कयो आहे। इहो को ग़रीब माण्हू हो जंहिंखे इन कम ते लॻाए वियो हो। हाणे अहिड़ियूं उहे छुरियूं अहिड़ियूं आहिनि जेको पाण असां हिते ओन नथा कयूं, उन्हनि खे पाण ॻाल्हाए नथा सघूं, माण्हुनि खे नथा ॿुधाए सघूं। जी हा, पर ॻाल्हि आहे त अहिड़ियूं छुरियूं बि जनम वठनि थियूं त आहे छा, सम्झ में ॻाल्हि नथी अचे। सही। हीउ मुल्क असांजो आहे या असां हिते रहण आया आहियूं, चंद ॾींहं लाइ परे वेंदासीं। सही, बिल्कुलु। मोदी साहब, आसमा जहांगीर कॉन्फ्रेंस थी कल्ह लाहौर में, ऐं पोइ अख्तर मेंगल साहब केतिरियूं ई ॻाल्हियूं कयूं, ऐं जेके हिते पाण बयान बि नथा करे सघूं। हुन चयो त बलोचिस्तान जे मामले ते सुप्रीम कोर्ट वियसि, असां तकरीरूं कयूंसीं, पार्लियामेंट में तजवीज़ ॾिनियूंसीं, बदिले में असांखे गद्दार चयो वियो। उनखां पोइ वरी चयूं त बाबा हाणे बलोचिस्तान नो आउट ऑफ टर्न जे हुन ते पॉइंट ते बीठल आहे, वापसि नथो अची सघे, एतिरियूं हालतूं ख़राबु आहिनि। हाणे तव्हां पाड़ेसिरी जी हैसियत सां ई हुन सां रही सघो था। उनखां पोइ केतिरियूं नालियूं, नवाब अकबर बुगटी साहिब जो बि नालो वरितो, शहीद नौरोज़ ख़ान जो बि नालो वरितो। ईअं थियो न, ॾिसो ॻाल्हि इहा आहे त जॾहिं नौरोज़ ख़ान ऐं संदसि पुट ऐं ॿियो जबलनि ते चढ़ी विया, उन्हनि खे लाहिण जे लाइ क़ुर पाक ॾिननि, ऐं ॿाहिरि त सभिनी खे वई गिरफ़्तार करे जेल में, हिते हैदराबाद जेल में हिते जी हा, बिल्कुलु हैदराबाद फांसी ॾिनी वई। जी हा। सो ॻाल्हि आहे त जंहिं मुल्क में जी हा, केतिरियूं लेवल्स हुजनि इंसाननि जूं, वॾा नंढा नंढड़ा पितकड़ा, उते कहिड़ी तरक़ी थींदी या उते कहिड़ी इंसानियत वधंदी। असां ज़ाहिर आहे बलोच असांजा भाइर आहिनि, सिंध जा त वधीक वेझा आहिनि। जी हा, असांजा दिलि जिगर आहिनि, जान आहिनि। उते तकलीफ़, उते जेको थिए थो असांखे तकलीफ़ आहे, जी हा, ॿिन्ही तरफ़नि खां तकलीफ़ आहे। जेकॾहिं असांजी एजेंसीज़ में मौत हुजे या कंहिंखे मौत हुजे त शहीद थो थिए, त उहो बि असांजा तकलीफ़ आहे, की बलोच मारिजे त सभु तकलीफ़ आहे। जी हा, ॻाल्हि इहा त इन्हनि शयुनि, इन तकलीफ़ जो अज़ालो ईअं थींदो जो इन्हनि सभिनी खे वेही कुझु न कुझु इन जो रस्तो कढणो पवंदो। बाक़ी जीअं हुनखे सनावाला राणा सनावाला चयो त लही चनि जबलनि मां हेठि, त पोइ असां पोइ हुनखे जवाबु ॾिनई त बाबा जबलनि लहण वारनि मां। हाणे किसो एक्चुअली मां ॿुधायांव, सरदार असांजा दोस्त आहिनि, उन्हनि खां ॻाल्हि वधी वई आहे। हाणे इहो आम माण्हू ताईं पहुची वियो आहे, ऐं उहे चवंदा आहिनि की इन जीअण खां मरणु चङो आहे, ऐं पोइ ठीकु आहे, मरनि पिया, शहीद पिया थियनि, जेको बि थियनि पिया। जी हा, पर मां इहो चवंदुसि त ममलिकत माउ हूंदी आहे, उन माउ जा सभु बचा हूंदा आहिनि। जी हा, पंजाबी बि, सिंधी बि, बलोच बि, पंहिंजो पठान बि, सराइकी बि, सभु उन माउ जा बचा आहिनि। जी हा, जॾहिं माउ सभिनी खे हिकु जहिड़ो ट्रीट कंदी त पोइ इंसाफ़ु थींदो। जी हा, बिल्कुलु। मोदी साहब, ICC चौकड़ी कई, श्रीलंका ऐं बांग्लादेश में जेको आहे दरख़्वास्त कई, वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं श्रीलंकन सदर विच में ॻाल्हि ॿोल बि थी, फ़ोन ते राब्तो बि थियो। पाकिस्तान नेठ T20 वर्ल्ड कप में भारत सां खेॾण जो ऐलान करे छॾियो आहे, 15 फ़रवरी ते इहा मैच थियण वञे पई। सुठी ॻाल्हि आहे, पर ॻाल्हि ॿुधो, ॻाल्हि इहा आहे त जेका पाकिस्तान चङो कमु कयो आहे, सो इहो कयो आहे जी हा, त बांग्लादेश खे बि प्रोटेक्ट कयो अथनि। जी हा, त बाबा हिकिड़ो त बांग्लादेश जी पेनल्टी न लॻंदी, जेको इहो थियो आहे। नंबर 1, बांग्लादेश उहो ई हिसो हूंदो ICC जो जीअं अॻु में हो। जी हा, सो तंहिंजे करे इहो अचीव कयो बांग्लादेश जे लाइ पाकिस्तान, सुठी ॻाल्हि आहे। हाणे मैच ॾिसो न, क्रिकेट आहे, एक्चुअली रांदियुनि में न अचणु खपे का बि सियासत, का बि गेम। ऐं इहो हिननि जेको बांग्लादेश खे खामखा जो, असांजा ॿाहिरि आहिनि बंगाली, उन्हनि खे खामखा जो हिननि खे छो न मौक़ो ॾिनो, जॾहिं पाकिस्तान खे श्रीलंका में ॾेई सघनि था त हुनखे बि ॾियनि हा। पर इहो जीअं चइबो आहे त वॾो गुंडो ऐं दादागीर दाबो रखण जे लाइ बांग्लादेशी टीम खे हरभरू ॿाहिरि कढी छॾियनि। सही, बिल्कुलु। ऐं उनजे जाइ ते स्कॉटलैंड जी टीम अची वई, पर इहो बांग्लादेश सां ज़्यादती आहे। बिल्कुलु। मोदी साहब, क़ौमी असेंबली जो इजलास हो जंहिंमें पाकिस्तान मीडिया रेगुलेटरी अथॉरिटी जो जेको तरमीमी बिल आहे उहो मंज़ूरु कयो वियो आहे। छा था सम्झो त इज़हार जी आज़ादी आहे असां वटि, या बसि सिर्फ़ु नालो आहे? न, मीडिया त जेको आहे न सो ईअं आहे जीअं रेशमा गुंडनि में फासी वई आहे। पाकिस्तान जी मीडिया रेशमा गुंडनि में फासी वई आहे। जेके असां मीडिया ओनर्स आहियूं, मीडिया चैनल्स आहिनि, उन्हनि खे आज़ादी कान्हे, ऐं सोशल मीडिया ते आज़ादी आहे। सो तंहिंजे करे असां हीअ बि न हलायो, हू बि न हलायो, ऐं हिनखे बि छॾियो, हुनखे बि छॾियो, ऐं हीअ न्यूज़ न हलायो। हाणे ॻाल्हि इहा त असां त नथा हलायूं, पर हाली माण्हुनि ताईं पहुची त वञनि थियूं। सो तंहिंजे करे असां मीडिया वारनि खे अहिड़ो क़ाबू करे रखियो अथनि जो उहो जीअं गुंडनि में फासी विया आहियूं। असां हाणे छा कयूं? ॻाल्हि आहे त कारोबार आहे, धंधो आहे, एतिरा माण्हू इन्वॉल्व आहिनि, रोज़गार आहे, दिलि करे थी बंदि कजे त आफ़टनि हिननि जो छा थींदो? जी हा, बिल्कुलु। सो तंहिंजे करे ॻाल्हि इहो कंहिंखे सोच कान्हे, या कंहिंखे सोच कान्हे। असां पंहिंजे में लॻा पिया आहियूं, केटू की धुन में मगन।
सही बिल्कुलु। ऐं मौलवी साहिबु 8 फरवरी ते अपोज़िशन इतिहाद जे तरफ़ां सॼे मुल्क में फीथा रोक कई, शट डाउन हड़ताल हुई, हुन खां पोइ गिरफ़्तारियूं थियूं, वधीक गिरफ़्तारियूं सिंध ऐं बलोचिस्तान में थियूं ऐं ॾिसो न पोइ पंजाब में त छा कयो उन्हनि जो बसनि जो ट्रिप ठीकु जो जी हा माण्हू उन इंजॉय कयो ऐं माण्हुनि खे इंजॉयमेंट खपे थी एॾी एॾी ॿुसाहट आहे उन में उन्हनि हिकिड़ो क़िस्म जो जी कमु हा कयो त मां सुठी ॻाल्हि थी पर ॻाल्हि आहे त माण्हुनि जूं दिलियूं त ख़ुशि कोन्हनि न हिन हुकूमत बिल्कुलु मां या हिन सिस्टम मां सो तंहिंजे करे हैदराबाद असां हैदराबाद बि बंदि हो जी हा बिल्कुलु बिल्कुलु हैदराबाद बि बंदि हो ऐं बलोचिस्तान बि बंदि हो माण्हू ॿधनि पर छा त पंजाब में त वॾो पंजाब में त वॾो राकास थो हले न पियो जी हा हिन करे उते उते वधीक निशानूं आहिनि सो बहरहाल मुल्क ईअं कोन हलंदा आहिनि मुल्क ईअं कोन सुधरंदा आहिनि तरक़ी न कंदा आहिनि जहिड़े नमूने तव्हां मुल्क हलायो पिया ईअं मुल्क न हलंदा आहिनि सही मुल्क हलंदो तॾहिं जॾहिं तूं मां बराबरि हुजूं जी हा बिल्कुलु ऐं बांह जो बदिलो बांह हुजे टंग जो बदिलो टंग हुजे बराबरी जे बुनियाद ते तालुक हुजे मुल्क ईअं न हलंदा आहिनि सही बिल्कुलु। नाज़रीन ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे, हिकिड़ो ब्रेक आहे, ब्रेक खां पोइ जल्दी वापसि अचूं था, ॾिसंदा रहो सिधी ॻाल्हि। नाज़रीन सिधी ॻाल्हि में हिकु भेरो ॿेर भलीकार। मौलवी साहिबु इस्लामाबाद जी कोर्टुनि ATC कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट इमरान ख़ान खे जेको आहे पंहिंजो ज़ाती मुआलिज जेको आहे डॉक्टर खे ॾेखारण जी दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे, उनखां पोइ हुन सां फौरी मुलाक़ात जी दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। PTI तरफ़ां हिकिड़े वॾे एहतिजाज जूं तयारियूं साम्हूं अची वियूं आहिनि, सोहेल आफ़रीदी जो कंटेनर बि तयारु आहे। कॾहिं बि सुठो कोन्हे न इहो को मुल्क जे लाइ ठीकु थोरे ई आहे जी हा मुल्क जे लाइ ठीकु थोरे ई आहे जो तव्हां हिकिड़े पासे खां तव्हां एतिरी रुकावटूं विझो कंहिंजी ज़िंदगीअ में जी हा सियासतदान आहे हिन मुल्क जो साबिक़ु वज़ीर अज़म आहे हिन मुल्क जो क्रिकेटिंग हीरो आहे जी हा इहे ॻाल्हियूं के चङियूं थोरी आहिनि पर बहरहाल हाणे जेको करे पियो केरु करे पियो पछाड़ी जो नुक़सानु त आम माण्हू ऐं पाकिस्तान भरींदो जी हा पाकिस्तान जो फ़र्दु भरींदो माण्हू भरींदो ऐं हर पाकिस्तानी भरींदो असां जो ज़हन असां छा असांजूं हवाऊं बि क़ैदी ठीकु असां क़ैदी सो क़ैद में छा माण्हू ॻाल्हि करे सही। मौलवी साहिबु सिंध जो वॾे वॾी मुराद अली शाह चवे थो त सिंध वाहिद सूबो आहे जिते का करप्शन न आहे, हर कमु मेरिट ते पियो थिए। का करप्शन कान्हे वाक़ई ॾिसो न करप्शन हुई अंग्रेज़ जे ज़माने में 5-8% करप्शन हुई 8-10%। हाणे करप्शन कान्हे हिसेदारी आहे हाणे हिसेदारी आहे उहे ठेकेदार मथे आया आहिनि उन ठेकेदारनि खे इनाम पिया मिलनि वधीक टैक्स भरण जा जिन खे ठेकेदार ठेका राति जो पहिर में ॾेई था छॾनि सो हाणे हिन में बिल्कुलु करप्शन आहे हिसेदारी हाणे हिसेदारी में त पोइ ठीकु आहे उहा करप्शन थोरी आहे त जे न न न उनखे करप्शन कीअं चवंदो हिसो आहे असांजो उन सां असांजा हिसेदार आहिनि ठेकेदार असांजा पंहिंजा माण्हू आहिनि उहे कमु कनि था उहे हिसो ॾेई था वञनि ॻाल्हि ख़तमु थी वई करप्शन छाजी आहे यार इहो तव्हां माण्हुनि जे दिमाग़ में अलाए छा साफ़ पंहिंजे दिमाग़ में इहा बुह भरियल आहे त बाबा करप्शन आहे मुल्क करप्शन आहे ई कान हिन मुल्क में 87-78 लख ॿार स्कूल खां ॿाहिरि कोन्हनि जी हा हिन सूबे में 44% ॿार स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि 5 साल खां 16 सालनि जी उमिरि ताईं स्कूल खां ॿाहिरि आहिनि करप्शन थोरी आहे ठीकु असां माण्हुनि खे सभु कुझु ॾियूं पिया साईं बोर्ड ऑफ एजुकेशन बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन जी हा हैदराबाद जी हा असांजो हिकिड़ो स्कूल आहे ख़ैराती शेख भिरके में स्कूल आहे ख़ैराती उन में मिड़ई 20 खनि ॿार हिन साल पहुता आहिनि 9th में चयोसीं बाबा हुन जा फॉर्म भरियो अॻे ई फ्री आहे ट्यूशन फी बि कान्हे यूनिफॉर्म बि फ्री आहे किताब बि फ्री आहे हिन मजनि जी मानी फ्री आहे त मूंखे हेडमास्टर चयोसीं हिन ॾींहुं हिननि वटि त रुपयो कोन किताब भरींदा सही ऐं बाक़ी असां मिनतूं करे त स्कूल में ॿार रखिया त बाबा मजनि थी कनि पोइ भली तव्हां वञी गुरू कनि सही मुंहिंजे बाबा हिननि असां भरींदासीं पैसा घणा हिकिड़े ॿार जा 2700 रुपया बोर्ड खे पे कंदो त हुनखे एनरोलमेंट मिलंदी जी हा करप्शन थोरी आहे छाजी करप्शन आहे लॻभॻि 5000 थियनि था एग्ज़ामिनेशन फीस न त कुझु बि कोन्हे कोन्हे ॻाल्हि आहे त कुझु बि न आहे हाणे आहे त इहो बोर्ड जो चेयरमैन खां पैसा वठूं था हिसो आहे सही हा वाइस चांसलर लॻायूं था हिसो आहे असांजो हुते कमाईंदो असांखे बि ॾींदो न त असां हिसो आहे करप्शन कान्हे सूबे में बिल्कुलु वाहिद सूबो आहे जंहिंमें करप्शन कान्हे हिसेदारी त थी सघे थी हिन में कहिड़ी ॻाल्हि आहे तव्हां मां कारोबार करे सघूं था न हिसे ते हिन में कहिड़ी रुकावट आहे यार
पोइ भले अलाए मां कंहिंजा नाला खणा जिन जेके ज़ीरो हुआ हिननि जी हुकूमत खां पहिरीं हाणे हीरो आहिनि, हिन खे नंबर 1 इनाम था मिलनि। तव्हां पंहिंजी कैबिनेट में केतिरा मेंबर आहिनि, केतिरो पढ़ियल आहिनि, केतिरो तजुर्बो अथनि। जी हा, के त सुठा आहिनि, डिलीवर कनि था, बाक़ी के त अहिड़ा आहिनि जेके बसि हाणे छा चइजे। मेरी ॻाल्हि ॿुध, सैयद का ॻाल्हि करे न त सैयद खे कॾहिं बि रुकावट न विझबी आहे। ऐं ॿियो वरी सिंध जो सैयद ख़ासि तौर ते, ऐं ॿियो वरी हेॾी सारी साईं अब्दुल्ला शाह जो पुटु, सेवण जो, बाज़ार जो, यार उन्हनि जे ख़िलाफ़ तूं सुवाल न कंदो करे, अहिड़ा महिरबानी करे कटे छॾियो सुवाल। सर अॻिते हलूं था। सिंध जे 2 डिवीज़नुनि में कणिक में करप्शन थी आहे। 9 लख बोरियूं जेके आहिनि गाइब थियूं आहिनि। क़ौमी नाणे खे जेको आहे तक़रीबन 14 अरब रुपयनि जो इहा नुक़सानु थियो आहे। बकवास आहे त करप्शन थी आहे, करप्शन आहे ई कान। सिंध जो चीफ मिनिस्टर चए थो यार छॾियो इहे, तव्हां माण्हुनि खे छो भलायो, साहिब हिन खे ॿोली एॾी ॻाल्हाइणी थी पए। बाबा ॻाल्हि ई कान्हे न, ॻाल्हि ई आहे त उते जेको डिस्ट्रिक्ट फूड जेको बि हूंदो, फूड डिपार्टमेंट जो हेड मथे ताईं वीचारा छा कनि, हिसो त रखिणो आहे न बाबा, हिसो त तव्हांखे रखिणो आहे न। सर 8 लख बोरियूं त सिर्फ़ु लाड़काने ज़िले जूं आहिनि। अड़े बाबा कुझु कोन्हे को, उन्हनि खे थींदो कुझु कोन। ॻाल्हि इहा आहे त पैसा गणना हूंदा, हिन खे पैसा वठणा हूंदा, पैसा वठण जे लाइ सॼो कमु थियो आहे। सही। मुराद साहब, संजय वॾे वज़ीर सेवण में मीडिया सां टॉक कई ऐं चयो त बसि सभिनी खे असां नौकरियूं नथा ॾेई सघूं, सिंध जा नौजवान वञनि, हुनर सिखनि ऐं ज़बरदस्त वग़ैरह कनि। ज़बरदस्त ॻाल्हि आहे, पर हुनर किथे सिखनि, किथे सिखनि। ज़ाहिर तव्हांजो स्टेप्टा जी छा रिज़ल्ट आहे? न त कराची खे छॾियो, तव्हां कराची खे छॾियो, ॻाल्हि आहे। जी हा, कराची रुॻो सॼी सिंध कान्हे। तव्हांजी स्टेप्टा, तव्हां वञो टंडो ॼाम वञो त उनखां अॻु में मोनो टेक्निकल कॉलेज आहे, उनजी छित किरी पई आहे। तव्हां बिल्डिंगूं ठाहे उन्हनि खे तबाह बर्बादु करे छॾियो, का इंक्वायरी न कई, कंहिंजे मथां को हिकिड़ी चार्जशीट कान थी। जी हा, त तंहिं करे करप्शन थोरो ई आहे। इहे सभु असांजा हिसेदार आहिनि वीचारा, हिसेदारनि ते थोरी क़दम थींदो। बिल्कुलु। बहरहाल अलाह ख़ैरु करे, अलाह ख़ैरु करे। असांजे सिंध हुकूमत खे जॾहिं हिन हिसेदारीअ मां निकिती ॿाहिरि ऐं करप्शन जी नज़र पई त करप्शन हिन शइ जो नालो आहे, त पोइ अलाह ख़ैरु करे, पोइ असां माण्हुनि जा पेर ततल ॾिठा आहिनि। अलाह पियो माफ़ु करे। सही। मोदी साहब, सिंध हुकूमत हिन भेरे 10,000 मेट्रिक टन कणिक ख़रीद कंदी ऐं चयो त कणिक जो अघु 4,000 रुपया फ़ी मण असां रखियो हुयो, पर वफ़ाक़ चयो त सभिनी हंधि बराबरि हुजे, इन करे पोइ 3500 रुपया थी वियो। बहरहाल ॾिसो, ॻाल्हि इहा आहे त मां तव्हांखे ॿुधायां था, ज़राअत ते को टके जो इंट्रस्ट कोन्हे। इहो हुकूमत पाकिस्तान जी पॉलिसी आहे त उन्हनि जो टके जो बि कोन्हे को। तव्हांजो ज़राअत जो हाल इहो आहे जो तव्हां केलो 8,000 रुपया, 10,000 रुपया, 12,000 रुपया मण हूंदो हो, छो त अफ़गानिस्तान जी बॉर्डर खुलियल हुई। जी हा, उन हाणे बंदि पिया थिए, हाणे इहो 2,500-3,000 रुपया हिते मण आहे। बिल्कुलु। बल्कि महीनो ॾेढ अॻु में 1,300 रुपये में बि माण्हू किलो विकिणियो, मण 1,300 रुपया। ठीकु। हाणे अचो हिन ॻाल्हि ते त भई तव्हां पटाटा आहिनि, पंजाब में पटाटा थींदा आहिनि, हिन सीज़न में पटाटा लहंदा आहिनि त 8 खां 10,000 रुपया बोरी जी क़ीमत हूंदी आहे। हाणे 1,500, 1,500, 2,000 रुपया हुते। अॼु वयसि 5 रुपया किलो। हाँ, 5 रुपया किलो, 5 रुपया किलो। कॾहिं उछलाइनि बि छा कनि भला, केॾां वञनि। जी हा, ठीकु। ॻाल्हि आहे त तव्हां अफ़गानिस्तान खे बि एक्सपोर्ट बंदि आहे। ठीकु। उहो अॼु ॾाढी ज़बरदस्त हुन तक़रीर कई मौलाना फज़ल रहमान। जीअं ॻाल्हि त ॿुधो, उतां जेको आहे हिकिड़ो सूफ़ बि नथो अची सघे अफ़गानिस्तान जो, गर्मो बि नथो अची सघे, सर्दो बि नथो अची सघे, अनार बि नथो अची सघे अफ़गानिस्तान मां। पोइ दहशतगर्द कीअं था अचनि? ज़बरदस्त ॻाल्हि कई। जी हा, बिल्कुलु। सो ॻाल्हि आहे त जेको कुझु माण्हू हिते अची लफ़्ज़ वरी वापसि हलिया था वञनि, छो त तुंहिंजी बि इज़त प्यारी आहे, मूंखे पंहिंजी बि इज़त प्यारी आहे। इन करे हल अॻिते सुहिणा, हल अॻिते। नंढो ब्रेक आहे, ब्रेक खां पोइ जल्दी वापसि अचूं था, ॾिसंदा रहो सिधी ॻाल्हि। जी नाज़रीन, सिधी ॻाल्हि में हिकु भेरो भलीकार। मोदी साहब, फैसल वाडा चयो आहे त 5,000 सियासतदाननि खे गोलियूं हणी छॾियो, हीउ मुल्क ॾिसो कीअं थो ठीकु थिए। त को शक ई कोन्हे। बढ़िया फैसल वाडा, वाह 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 जी ॻाल्हि कई अथई। चाइना कीअं सुधरियो? चाइना इहो सुधरियो त हुते जेके करप्ट पॉलिटिशियन्स हुआ उन्हनि खे गोलियूं हणी छॾनि, पोइ चाइना सुधरी वियो। अड़े यार, फैसल वाडा त वॾे कम जी ॻाल्हि कई आहे। लिस्ट बि ॾेई छॾियो पोइ, लिस्ट बि सॼी ख़बर हूंदसि।
मां ॾिसो ॻाल्हि ॿुधो, असां मुल्क वाकई ईअं तरक़ी कंदा आहिनि जीअं फैसल वॾा चयो। जेके बि सियासतदान करप्ट आहिनि, ऐं करप्शन जो ॿियो मयार ई कोन्हे जंहिंजी 2 मिल्कियतूं आहिनि बसि, ॿियो छा आहे? ॿियो के हिन मुल्क में मिल्कियतूं छॾियो जंहिंजियूं 2 मिल्कियतूं आहिनि, माना उहे किथां आयूं आहिनि? पावर में अचण खां पोइ आयूं आहिनि। जी हा, बिल्कुलु। त बसि ॻाल्हि ई ख़तमु थी वई। लिस्ट बिठाइण जी ज़रूरत कान्हे, ख़ुदि ब ख़ुदि रुगो मशीन में विझो त पाणी नाला अची वेंदा। सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु। मौलवी साहब, दिफ़ा वारे वज़ीर ख़्वाजा आसिफ़ चयो आहे त पाकिस्तानी जेको आहिनि उहो हर साल वॾे अंग में वञनि था पिञण, इन करे सऊदी मुल्कनि जेको आहे, अरब मुल्कनि पाकिस्तानी वीज़ा ते पाबंदी हणी छॾी आहे। पर ॿुधो, मूंखे त शर्म थो अचे त इहा पाबंदी मुंहिंजे मुंहं ते, पाकिस्तानियुनि जे मुंहं ते मोचड़ो न आहे। बिल्कुलु। ऐं इहो छाजे करे आहे? छाजे करे आहे? इहो छो माण्हू ग़रीब आहिनि? गुरबत जे हेठि खां लकीर वधंदा था वञनि माण्हू। छाजे करे? तव्हांजे पुअर गवर्नेंस जे करे, तव्हांजे अयाशियुनि जे करे। हाणे ताज़ो कानून ठाहियो अथनि त असेंबली जा 25-30 क़ौमी असेंबली जा मेंबर हर साल वेंदा ऐं वञी दुआ घुरंदा, हज करणु वेंदा। जी हा। सरकारी ख़र्च ते ॿारे बचे वेंदा, होटल में रहंदा ऐं उन उते वञी दुआ घुरंदा मुल्क जे वतन जे सलामती जे लाइ। त इन करे उन्हनि खे वञणु ज़रूरी आहे सरकारी ख़र्च ते। इहो नओं कानून ठहियो आहे। बिल्कुलु। सो तंहिंजे करे ॻाल्हि आहे त तव्हांजो ध्यानु ई कोन्हे त गुरबत वधे पई, तइलीम याफ़्ता घटिजनि पिया, जाइल वधनि पिया, त हिन ते आबादी ते मनसूबाबंदी कान्हे। हाणे तव्हांखे कुझु बि इन ॻाल्हि जो अहसासु न आहे त माण्हू त ग़रीब थींदा न। ग़रीब माण्हू त मां तव्हांखे ॿुधायां ॿी ॻाल्हि, मूंखे हिकिड़ो अमेरिका में हींअर माण्हू छोकिरो मिलियो, छोकिरो चई त मां पंजाब मां चढ़ियुसि हिन एजेंट जे थ्रू, पोइ धिका खाईंदा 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 ॿेड़ियुनि में चढ़ंदा, अची केतिरा असांजा मरी विया। छो त ॿेड़ीअ में खणनि था, गुंजाइश आहे 100 माण्हुनि जी, त समुंड में ॿेड़ी हले हुन में 200 माण्हू, त पोइ कॾहिं केतिरी ॿेड़ी हाणे बि हिकिड़ी ॿेड़ी ॿुॾी आहे। सो ॻाल्हि आहे त चई पोइ पहाड़नि में लाहिनि था, पोइ पहाड़नि खां खणी वठी वञनि था, पोइ उहो वठी वरी उते पहुचाइनि था। पोइ ईअं मां अमेरिका पहुतो आहियां। पर चई मूंसां गॾु ॿिया पंजाब जा छोकिरा गॾु हुया, असां को चई त 50 खनि हुआसीं, हिते मस 5 पहुतासीं, 5 तॾहिं मरी विया रस्ते में। छा कनि? हिते रोज़गार कोन्हे, हिते मुल्क में उहा स्टेट कान्हे जेका वेलफेयर स्टेट हुजे। हीअ सभु पंहिंजे पेट भरण में पूरा लॻा पिया आहिनि, घुमण फिरण में पूरा लॻा पिया आहिनि, सरकारी ख़र्च ते ख़ानदान जो ख़ानदान, टबर जो टबर थो वञी टूर करे। सो तंहिंजे करे माण्हू त ग़रीब थींदो न। जी हा, बिल्कुलु। इहो साॻियो पैसो ग़रीब ते ख़र्च थिए त पोइ आहे का भलाई। सही, बिल्कुलु। मौलवी साहब, कराची में कराची लिटरेचर फेस्टिवल थियो, असद उमर ख़िताब कयो, चई सिंध ऐं बलूचिस्तान खे तव्हां टुकड़नि में विराए नथा सघो, ऐं जमहूरियत खां सवाइ को बि निज़ाम जेको आहे उहो कामयाबु न आहे, मईशत बिना मुल्क नथो हली सघे। सही ॻाल्हि आहे। मईशत तॾहिं ठहंदी जॾहिं मां तव्हांखे ॿुधायां, जॾहिं हर को पंहिंजो कमु करे। जी हा। जज पंहिंजो कमु करे ऐं एस्टेब्लिशमेंट पंहिंजो कमु करे। जी हा। ऐं सियासतदान पंहिंजो कमु करे। सॉरी, जी सम्झो, हर कोई ॾाढो पंहिंजो कमु करे, 6 महीननि में अलाए किथे वञी पहुचे। हिन मुल्क में एॾो पोटेंशियल आहे। बिल्कुलु बिल्कुलु। मौलवी साहब, सिंध हाई कोर्ट हुकुम कयो आहे त सखर हैदराबाद मोटरवे जेको आहे उनजो जून में शुरू कयो, ऐं पोइ कंपनी खे चईंदो आहे लिखत में तव्हां जमा करायो त तव्हां जून में शुरू कंदा। कंपनी वीचारे जो ॾोह थोरी आहे। ॻाल्हि आहे त इहो ॾोह आहे नेशनल हाईवे अथॉरिटी जो। नेशनल हाईवे अथॉरिटी जे ऑफिसरनि खां घुराए अंडरटेकिंग वठनि। कंपनी छा कंदी? कंपनी जवाबु ॾेई छॾींदी त मूंखे पैसा ई कोन मिलिया, मूंखे कॉन्ट्रेक्ट ई न मिलियो, मूंखे मोबिलाइज़ेशन एडवांस न मिलियो। एक्चुअली जज साहबनि खे नेशनल हाईवे अथॉरिटी जे चेयरमैन खे घुराए उन खां अंडरटेकिंग वठणु खपे। जी हा। अबर ज़िंदाबाद, ज़बरदस्त कमु कयो अथनि, पर इहो डायरेक्शन थोरो ठीकु कनि ऐं नेशनल हाईवे अथॉरिटी जे चेयरमैन खे घुराए ऐं सेक्रेटरी कम्युनिकेशन खे घुराए, मिनिस्टर कम्युनिकेशन उन खां वठनि। सही, बिल्कुलु। मौलवी साहब, वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ चयो आहे त हाणे असां AI जे दुनिया में अचूं पिया, इनकलाब आणूं पिया। 2030 ताईं $1 अरब असां सिर्फ़ु AI ते ख़र्च कंदासीं। 2030 माना 4-5 सालनि में। जी हा। 26 शुरू थियो आहे, 5 सालनि में $1 अरब वॾी हातिम ताई जे क़बर खे लताई अथनि। वॾो कमु आहे। दुनिया पई थी इन ते $अरबें इन्वेस्ट करे। ही $1 अरब हिकिड़ो ॿुधाए थो जेको 5 सालनि में थींदो, वॾो को कारनामो आहे। जी हा। यार को शर्म को हया थींदो आहे। को छा कजे माण्हू, छा त ॻाल्हाइजे। हुकुमराननि जिन खे का ख़बर ई न आहे त कयूं छा पिया था। जी हा। मौलवी साहब, IG सिंध जावेद आलम ओडो साहब उन्हनि प्रेस कॉन्फ्रेंस कई, कल्ह उन्हनि जी घरू वज़ीर सां मुलाक़ात बि थी आहे, ऐं चवनि था त धाड़ेलनि वटि जेको आहे उहे हथियारनि जेके असां वटि फ़ौजियुनि वटि जेके आहिनि, पोइ हुननि जी जेकॾहिं हथियार जी गोली लॻे थी त असांजो APCयूं फाड़े था छॾनि। घरू वज़ीर चवे थो त न, असां जेको आहे हाणे इंटेलिजेंस बेस्ड जेका इंफॉर्मेशन तहत असांखे ऑपरेशन करणा आहिनि उहे असां जारी रखंदासीं। मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, IG वेचारे जूं लिमिटेशन्स आहिनि। सियासत छॾे, सियासत हिन मुल्क खे छॾे
त ऑफिसर पंहिंजी प्रोफेशनल एबिलिटीज़ ॾेखारे कुझु कनि न। जी ॻाल्हि आहे त इन में को शक कोन्हे को त हिननि वटि हथियार आहिनि, सभु कुझु आहे, पर ॻाल्हि इहा आहे त IG साहब जा बि त ॿधल आहिनि न। जी त हाँ बाबा फलाणे खे न वठंदे, फलाणे खे न वठंदे, फलाणे जो ही डूज़ एंड डोंट्स आहिनि। जी हाँ त इन करे ॻाल्हि आहे त ऑफिसरनि खे आज़ादी थोरी आहे। ऑफिसर जी हा। वीचारो क़ैद में आहे, कफ़ज़ जे क़ैद मां निकिरी पखी पंहिंजे वतन वेंदो, पंहिंजे हुननि वीचारनि खे आज़ादी कान्हे का। मसलन आहे छा, उतां जा जेके उन्हनि जा 2-4 सरदार आहिनि ओॾी ॿधी छॾियो, अंग्रेज़ी ईअं कंदो न, जी हाँ सुवाल ई कोन्हे को ईअं थिए। बिल्कुलु या हुननि खे चए बाबा तव्हां असांखे मारे ॾियो। पर जी छा आहे त पुलिस खे लिमिटेशन्स आहिनि, इंतिज़ामिया जूं लिमिटेशन्स आहिनि, तंहिंजे करे उहे वीचारा पंहिंजी इज़त ऐं पंहिंजी जान बचाइण में पूरा आहिनि। सही असांजो निज़ाम ख़राबु आहे, असांजो सिस्टम ख़राबु आहे। असांखे जेको असुल अॻियां हिकिड़ी तस्वीर आहे त पुलिस जो IG आहे, एक्चुअली उनजी हैसियत ॿियनि जे आॾो उहा कहिड़ी आहे या ॿियनि उन्हनि खे केतिरी आज़ादी आहे कमु करण जी, उहा ॾाढी ॾुखी ॻाल्हि आहे हिन मुल्क में। बिल्कुलु बिल्कुलु मुरैद साहब तव्हांजी वॾी महिरबानी। नाज़रीन प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी थो पहुचे थो, मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।